로독. 좋아. সময় করলে বাকি ভিডিওটা ফলো করতে পূজার সময় পুজোর সময় করবো। क्षेत्रबलाय नमो ब्रह्मणताय नमो ह्रीं भगवते विभूतारिणी दुर्गाय नमः ह्रीं विभूतारिणी दुर्गाय नमः ह्रीं विभूतारिणी दुर्गाय नमः ओम ओम अपसर्पन्तते देवता देवता दुर्गा ओम नमो भगवते ध्रुवन्तु ओम नमो ध्रुवन्तु ओम नमो ध्रुवन्तु जुगाड़ जुगाड़ भाष्यते विष्णु तेजसे जगत सरिते चित्ते सरिते सर्वदायिने ऐसा अर्घो भस्त्राय नमः नमस्ते ओम सूर्याय नमः सूर्य देवताय नमः सूर्याय नमः सूर्याय नमः सूर्याय नमः ओम जवाको सम संकाशं कश्यप्यं हादतिं धन्तारिं शरत् पावक न प्रणतोष्मि दिवाकरं यशोडको भास्कराय नमः नमस्रं सूर्याय नमः सूर्य देवताय नमः सूर्याय नमः सूर्याय नमः सूर्याय ओम जजाग्रत दुतुर्मम दुरंगमं तथैव तं तदेशतसु ज्योतिषां ज्योतिरेकं तन्ममन शिव संकल्प सुप्त ओम नमो ह्रीं भगवते विभूतारिणी दुर्गाय नमः ह्रीं दुर्गाय नमः दुर्गाय नमः दुर्गाय नमः ओम भूवः स तत्सवितो भर्गो धीमहि तन्नो तन्नो प्रचोदयामि ओम भूवः स तत्सवितो वरेण्यं भर्गो धीमहि तन्नो तन्नो प्रचोदयामि ह्रीं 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 विभूतां दुर्गाय नमः ह्रीं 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 विभूतां दुर्गाय नमः ओम भूवः स तत्सवितो भर्गो धीमहि तन्नो तन्नो प्रचोदयामि ह्रीं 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 नमो ह्रीं भगवते विभूतारिणी दुर्गाय नमः ओम आजिग्र कलशम महंता विशुद्धि धव पुनर्जा निवत्स षण दुकुतर पश्यति ओम नमो भास्कराय नमो भास्कराय नमो भास्कराय नमो भास्कराय नमो ओम रक्तांगो जश्नमेश गुणकं सिंधवनं समस्त जगदमोदिवं पद्मफणिवनं जश्नमेश गुणकं सिंधवनं समस्त जगदमोदिवं पद्मफणिवनं मणिका करुणसिद्धिते त्राम भास्कराय नमो ओम एते गंध पुष्पे भास्कराय नमः मुदं आचमजलं एषो धूप दीप भास्कराय नमः ओम एतत् सम्प्रदानीयं सुप्रदं भास्कराय नमः मुदं आचमजलं भास्कराय नमः पुनः आचमजलं দেবী পূজায় ছিল করোনা তখন বলে আমরা একটু আমি একটা ইয়ে করতে পারি সে কারণ সদাগরের তথা বিলম্ব দেখিয়া বাঙ্গিল দেবীর উপর প্রয়োজন বাণিজ্য চাহিয়া কষ্ট বিস্তার পাইল করোনার পূর্ণ করে প্রাণীতে বাঁচিল হেতায় করোনা লয়ে ভাঙ্গা গোট শিরে দেবীর নিকট ক্ষমা চাইয়ে শোকাতরে বহু বৎস সদাগর আসিল না দেশ তুলনা দেবীর পূজা করে সবিশেষ শ্রীমন্ত বালক পুত্র নৌকা আরোহণে পাঠাইয়া দিল শ্রীঅপিত অন্বেষণে সেও বহুতর কষ্ট বিদেশেতে পায় জননী পুণ্য লোকেরে কৃষ্ণ জাতের প্রতিহন
এই কামনা করি আদায় নিব্রত করে ব্রজের